ये। ठीक है। काबर खाबो? बिच्चे तुझने की ये हटा दो, मैं नहीं आऊँ। आबे, मतलब, बलाबो, आबे, ऐसे कुछ बोला। बलाबो कहा तू इसे? काकर बाबा ही हो। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज के हमर नया ब्लॉग में। संगवारी हो, आज के ब्लॉग है जो दिन भर पानी झड़ी करे है, अउ पानी झड़ी में लाइट गोल हो रहिस हे। हमन भौजी मन ला बुलाए रहे हन, मतलब भौजी ला बुलाए रहे हन, तो आए रहिस हे। अउ संगवारी हो, ओकर बाद फिर लाइट बंद, अउ लाइट बंद में पूरा मस्ती। तो लाइट ह थोड़ा सा आप मन ला कम लगही, बट आप मन वीडियो देखो, मजा लेवो, आनंद लेवो। ठीक है संगवारी हो, तो स्टार्ट करथन। वो वाले देखे नहीं एडवर्टाइज ला, मेरा फ्लाइट है, जल्दी पहुंचाओ, इसे कैसे तो नहीं देखे, कैसे करथे ले तो। लब, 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 लब। एक बार और कर तो, एक बार और कर। मैं नहीं करूँगा। लब, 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 लब करथे। एकदम से जाऊँ, जाऊँ करके। के घंटा हो गया वो आए तो? कहाँ गया? 2 बजे का हस ना वो? 2 बजे का नहीं। 2 नहीं आस? थोड़ा सा भी ना आया। ए, जा। चलो, तोरे कारण हरे। हाँ ना। कैसे दिखत देख नेड़ा हरा, कैसे दिखत देख न भौजी। ब्यूटीफुल। ले देख थोड़ा ना। ये। हाँ दीदी। हाँ दीदी। कितना सुंदर किहिस ना। हाँ दीदी, इसे किहिस ना। How do you do, college going, सब बने बने फाइन वो, कैसन? वैसने कथे। हेलो चंदा, हेलो चंदा। ये भगवान। शर्मा गई मैं, है, ये गीत जले नहीं फोड़ देते दांत। सही हो, एको कन कहीं नहीं दिखत आते। ना तोर साड़ी दिखत, ना ते दिखत। ऐसे करबे चक्क ले दिखत हे। दिन भर पानी पदो दे संगवारी हो, अलकरहा। एक कन कम होथे तहन फेर एक कन बाढ़थे, फेर कम होथे, फेर बाढ़थे। अभी काज करवाए गे रहूँ, पूरा कपड़ा मन भींग गे। मैं तो इहें गे रहूँ, रेनकोट पहन के गाड़ी चला चला। अभी फेर पानी बाढ़ गे एकदम। रेनकोट में गाड़ी चला चला के हूँ, पूरा सुने कन। त रेनकोट पहन के गाड़ी चलात नहीं गे रहे हो? हमन ई बात ला कथे त हमन ला पानी बना देते। तहूँ त बनात हस, ते कोन सा नहीं बनात हस? ते हाँस ना, तो कोन मना करे? चल दिखा अपन खपरा ले दांत ला। नहीं दिखा। मतलब ते मानथस तोर खपरा दांत हे। ते हा कथस, कोई नहीं कहा है। त मैं कही ना तो मतलब ते मान जाथस। तो काबर कथस गा? हम बोल देथन त ते मानथस काबर? तो काबर कथस? देखबे संगवारी हो कैसे एकदम मस्त करही। शर्मा गई मैं, है। ये खप खप ले। सीगा। सीगा। एकर सिग्नेचर अच्छा लगथे नहीं संगवारी? चुप गा, छी गा, ऐसे कहते ते। वही मस्त लगथे हो। जाने सो भौजी। अलकरहा पानी गिरत संगवारी हो, हादऊ बाढ़ गे हे, दिन मान दिखाए रहे हो तेकर। काकर काकर डाहन इसने एकदम जोरदार बारिश होत हे, तेल बताहू कमेंट करके। यहाँ दे बिजली कड़कत वो, बिजली कड़कत कुमुद। DJ light. चाय पी डरे ना? बिजली काबर चमकथे? ले चल बता चल। हाँ ले चल, ठीक है, चल बता, तेही बता चल। मैं नहीं जानो। तो फिर पूछत का, जे सवाल का किस पता है? हाँ, जल्दी बोलना। भोलेनाथ है नहीं। हाँ। तो आज बार बार से देखथे, पानी गिराथा त कदे कर खींचत, खींचत से तेल देखे बर। कोन लइका कही दिस? ये इंस्टाग्राम में कह रही थी, सुने रही। कुछ भी। सच्ची कहानी। ते अपन कहानी ल बतात हस, सपना देखे रहे हो तेला। अपन कहानी नहीं बता। वो वीडियो सेव नहीं करे, नहीं दिखा दे। पूछत किस नहीं, बिजली चमक रहा है नाना, ऐसे के भगवान फोटो खींच के रहे, सब कैसे के होते, कैसे हाँ, वैसने ये कहानी बतात हे, हाँ ना। नहीं गा, वैसा नहीं बोल, मैं तोला सुने ना। वाकई बोल ना, वाकई। सुने ना। काय? ये दे। देखो। ये ले। ये ले। वाह। ओकर आँखी चकमका गे एकदम। वाह। कैसे हो रही तुमन दोनों बहिनी हो? आग बही। कैसे किस ले बता चल। हाँ? कैसे किस? वो बक बकही किस हे। हाँ। तो तुमन अउ डबल बक बक, तो वीच लत महू कहा था, बक बकही कह रहीस नहीं। बक बकही किस हे का? अब भी तो बक बकही के है, के है। बक बकही कहा का आग बक ब हो गए हो? तू न, तीनों झन के कान हा। ए, बबही कहा। का काकर बाबा आही हो? मोर बाबा। अब बबा ही कहात रहे हो, ते तिखारस त बबा ही होइस हे, जाने? का तिखारे हो? का गिस हो गई थी कि मोला? हैं? मोला गिस नहीं। वाह। का गिस हे? गंदा गंदा कितना रहिस हे। हाँ भौजी, हाँ वो। शुरू में का कि बकबही, तहान ओकर बाद बबही कथे। अकबही कथे ताने एक बार। हैं? का हो गए? अकबकही के हूँ, लेकिन तुमन तीनों कोन ना गलत सुने हो, मुसवा ले एती देख के बोल, एती, एती देख के। तुम्हार कान ला मुसवा ले अच्छा, ठीक है, तो ते गलत बोले हस, सही बोले, ठीक है, तो ए गलत बोलिस ना। बकबही कथे, तान बबही कथे। अकबही कही। उस जग बही हो गई। कते डाहन ले बबा ही। ए डाहन ले ही बबा मुहाटी वाले। वो तिल तो ये बार नहीं सो। इतना तो चल खाला ही वो। आने वाला साल में। का हो गए? आने वाला साल में ही बबा। बलाबे, बलाबे, बलाबे। पकोड़ा खाए बर आबे ते हो। बराबो कहा तो विषय। बलाबो घलोक नहीं कहा, बराबो कर। कोन जान गई, आबो कहा, अब्बड़ मिला के जा। ए, बाकी है ते बराबो कर। हमार दिन में चल वो सही में। कैसे हो जाता? कैसे? हैं? देख। ए, तुम्हारा की बात है, तुम एकदम ज्यादा ये कर देते हो। अरे, त हमन ओटी जान कुछु नहीं कहेन ना। कहीं नहीं कहेन, अब अपने कथे बरही कही के। बरही कहाँ गया था? त का कहे? ना, झूठ मत बोल। का कहे? का कहे? काट काट बरही। नहीं, बुलहू त ऐसे काट काट ना बरही त वो ऐसे ते काट। का कहे? हाँ। हाँ। मैं कहेंव, बरा, बरा खाए बर ते आबे केहेस नहीं बोला। हाँ, हाँ। त मैं का कहेंव? बलाबे बरही। त, बलाबे तब आबो कहा ना। त मैं आबे, मतलब बलाबो, आबे ऐसे। अरे कहना क्या चाहते हो? नहीं, बलाबे, आबे, बलाबो, आबे कथे। बरही त ऐसे कही के, बलही त, बलाहू त ऐसे की नहीं कहा, बरही त कही देनी। कैसे हो जाबे हो? हमन ह चुप बा। वैसने तोर बहिनी घलो कथे। वो। ते ना। नहीं, पहले वैसा नहीं रहे ना। कहाँ जा रहे हो तब वो तो देख तो ए डाहन ला। पहले वैसा नहीं एमे रहे। देख ना, एमे देख के बोल। ज्यादा चेक कर एमे देख के बोल, एमे। हाँ, बोलत हूँ देख के। का बोले हस? पहले वैसा नहीं रहे। कैसन? तुमन ज्यादा कैसन? कैसन नहीं रहे, तेला बता। एकर सेती हमन तोतरा जात हन। 5 बजे से ले देखो, वो दे। आई। ओए, 5 बजे दे। 5 बजे संगवारी हो, देखो, वो एकदम अंधियार दे बाहर। 7-8 बजे। और लाइट बंद। अब उपराहा नहीं हो, 8 बजे पीछे होते, दिक्कत तो लग। जाने हमरे मन के रहे इतने 7-8 बजे जैसे लगाथे कि हम दिखत हे। कदे का 7-8 बजे असन दिखत होते, कमजोर तो लग। 8 बजे कति तो अंधियार होते। उल्टा गोठियाथे गा। उल्टा नहीं गोठिया। चल वो। उल्टा पुल्टा खुदे गोठिया ही हो। अनेक कहावत। अनेक। हाफ माइंड होही ना, कहूँ बुलाबे त नहीं भैया, अभी तो 8 बजे ऐसा नहीं है, ऐसे कही तो है। वो अभी अंजोर करी ना, अभी जान अंधियार हो। ये वही बात। बबही। सुवारी मन बोलथे आई करके। कौन सुवारी मन? कोई भी मतलब जैसे कि ते लड़का मन के है। तो लड़का के मतलब कहा था, लड़का मन सुवारी रथे नहीं। कते सुवारी? बोलथे आई के घलो कथे। वो लड़की मन सुवारी नहीं रहा। मोर अब सुधारन में नहीं। सुधारन। लड़की मन सुवारा रथे। कभी दिन में नहीं। मोर संगवारी पापा का फोन लगाऊं नहीं, तो ओकर बाद में सुनबे, हर शब्द में वही निकालथे। तो एक घर निकाल ली तो सब हर शब्द में निकाल ही कहीं आए वो। हाँ। हाँ, कही ता नहीं। अउ भात खा ले रे साईं, ऐसे कही। नहीं, तीन छत के सभी हर शब्द में। अभी तो अभी चे तो इसने की ये हटा दो, मैं नहीं आऊँ। बोल ना, बोल, बोल। डगमगा जाथे। का डगमगा जाथे? हमन का कहेन अभी? ज्यादा से कर देथे ते पाए। कुछू नहीं कहेन ना। ते पाए बड़ा रोल मारा था। चुप। डगमगा जाथे। चुप। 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 काबर खाबो? अरे, चीला पधारा थे। काबर कथस गा दीदी ला? वाह। तो बड़े बहिनी हरे, इज्जत से बात करे कर। ये हमें भौजी मन ला नहीं छोड़ा तो दीदी है। वो खुदे कथे। का ऐसे करा तो है, तो फिर ऐसे कर। तो मोरो तो आथे, ये दे, महू कहीं नहीं कहा था। आएगा। दे मस्त लगता भौजी। ये। ठीक है। देख ना, देख ना। सो है। तो संगवारी हो, आज के वीडियो कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। कल के वीडियो भी बहुत मजेदार होने वाला है, काबर के कल के वीडियो हरे हमर मन के सोया चिल्ली बनाए रहेन तेकर, पार्टी करेन तेकर, और पूरा हंसी मजाक से भरपूर है। तो संगवारी हो, कल के वीडियो भी देखू। आज के वीडियो यहीं तक रखन, मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।